सावन के पहिली सोमवार ए, मंदिर चल कहिथंव, खेत डहर लेगथे। दुनिया भर के मनखे मन ह मंदिर जावत हे, अउ एहा मोला खेत डहर लेगहूं कहत हे। तैं काय बर्तन ला पीटथस ओ? फेर का होगे रे? एक तो ले दे के मइके ले घर आए हे। सावन के पहिला दिन हे, मंदिर जाबो कहत हे, नइ लेगत हंव, त ओकरे गुस्सा ल उतारत हे बर्तन म। खाहव आज भात साग, नून मिर्चा म खवाहूं, देखबे। आ जा ना रे, एक कनी घूम के आ जा। त कइसे बात करथस अम्मा? सगरी खेत ह बांचे हे रोपा लगाए ला, अउ मंदिर जा कहिथस। मैं नइ जानंव रे ददा, ओला मना के मंदिर लेग, असन फेरे मइके चल दिही। का करंव रे, डोरी तो मोरे टोंटा म बंधाय ना, लेगहूं नहीं त का करहूं? ए वो मोर मंटोरा। का होगे? मैं कहत रहेंव वो, अगले सोमवार के जाबो त नइ बनही? तोर बाबू करे बर जाबे, सावन के पहिली सोमवार पहिली होथे, बिलवा गतर के, लेगबे त आजे लेग। ले चल रे भई चल, तैयार हो। का? सही जी, ले त मैं तैयार होवत हंव। सुन जी, ए सावन म ना मैं तोर बर हर सोमवार के उपास रहिहूं, बस तैं कुकरी मछरी दारू मुर्गा ल खाबे पीबे मत। अरे हाँ वो मोर मंटोरा, नइ खावंव पियंव वो। आहा, मोला विश्वास नइ होवत हे, तैं भगवान के कसम खा के बोल। अरे हाँ वो, ए दे, मैं कसम खा के बोलत हंव, कुछु नशा पत्ती नइ करंव, ठीक? हाँ ले ठीक हे जी, मोला विश्वास होगे। ले ठीक हे त, ले चल अब घर। हाँ, अच्छा ठीक हे। ओए राधे भाई, अरे कहाँ गे रहे यार, तोला कहाँ कहाँ नइ खोज डरेंव। अरे ए दे रे, तोर भौजी ल लेगे रहेंव घुमाए ला गौर कापा। कइसे, का होगे बता? अले तोर देसी केला मंगा रहे तेला। साले तू। अबे, अबे, हाँ, मैं कहाँ मंगाए हंव रे, मैं कहाँ मंगाए हंव रे? अरे काबर मजाक करथस यार, तहीं तो मंगा रहे, एक ठा ला लेबे कहिके, ए ले धर। कुकुर के पूछी ह टेरगा टेरगा रहिथे, कभू सोझ नइ होवय। अरे, अरे, मैं नइ मंगाए हंव वो, माँ कसम नइ मंगाए हंव, पूछ ले, पूछ ले। चुप, बिलवा गतर के, अब मैं जात हंव अपन मइके, अब आबेच नइ करंव। अरे मत जा ना वो, पूरा खेत ह बांचे, रोपा लगाए ल वो।